वेंकटेशो वासुदेव प्रत्यम्नामित्रमः शंकरण अनित्यस्य तेजाद्रेपदेवज जनार्दन पद्मनाभ वेंकटाचलवादना सृष्टिकर्तो जगन्नाथः माधव भक्तवत्सल गोविंद गोपदे कृष्ण केशव गरुडध्वजा बलभो वामनश्चैव नारायणः प्रिय श्रीधर पुण्डरीकाक्ष सर्वदेवो ऋतो हरिः श्रीनरसिंहो महासिंहो रुद्राकार पुरातनः रमानाथो महीपत्त ओदर पुरुषोत्तमं व्योदपितृपेक्ष्यान्तो ब्रह्मादीनामप्रदा श्रीनिधीधरभूतानामैवर्वैनादिना श्रीरामो रामकृत्य गोवन्दे नमो गजाभूतावादो गिरावाद नीनिवासस्य प्रिय अच्युतानन्द गोविन्दो विष्णुर वेङ्कटनायक सर्वदेवैकचरणं सर्वदेवैकदेवतं समस्तदेवकवचं सर्वदेहसिकामणिः श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाहिते नमः सहस्राक्षपुरुषः सहस्राक्षसहस्रपाद तवहं विश्वदोत्पादिताम्बरं पुरुषवेदेशन्दरं यद्भूतं यच्चमुम्यं कृतानत्तचेदानः यदन्नेन द्रोहोदे एदावनच्चमिह त्रिवादोदवदे पुरुषः यज्ञेन यज्ञवानं देवः दानधर्महानि कृतवान्यासं देहना गम्भयमानसिकत्रपूर्वेः साक्ष्यासन्ति देवाः हरिः ओम त्रिपूर्णबोध गुरुतीर्थवयोधिपाल कामारिमाक विजमाकलिरप्रशंसिके पूर्वोत्तरामृतरङ्गजरत्सुहंस देवालिसेवितमग्निवयोजलग्न देवेश वेदगुणपूर्तिजगत्तु निजोच भावमुखनक्रगणेश वेदां दुर्वादिजापतिगिरेरि गुरुराघवेन्द्र वाग्देवतां सर्वं विमले करोतु श्रीराघवेन्द्रस्य कलप्रदात स्वपादकञ्जद्वजभक्तिमद्भ्यः अकादिसंवेदनसृष्टिमद्भ्यां कमासुरेन्द्रो बलवां च दायं श्रीराघवेन्द्रो हरिपादकञ्ज निषेवनालब्धसमस्तसम्पतो देवस्य भावो द्रगत्रमूयं विक्तप्रदो मे सदन्तभूयात् मप्यस्वरो भववङ्कटोलं नन्दाग्निर्यस्सुखदैर्यजानि तमश्चरुत्यग्ननग्रहेजो दुरत्तजो पप्लवसिन्धुचेतो निरस्तदोषो निरवग्रबीजः प्रत्यक्षमातस्वनिदानवाचः विद्यप्रतिज्ञे महाविशेषो वाग्वैकलेशितवोपचेतः सन्तानसन्तत्परिशुद्धभक्तिः विज्ञानवादे सुपाणवादे नत्वा शरीर समस्तदोषः स्वादूर्या गुरुराघवेन्द्रः स्वादूर्या गुरुराघवेन्द्रः यत्पादोदकदञ्चयस्सुरनदे मुक्त्यापदासारिता संख्यानुत्तमपुण्यगङ्गविलः प्रख्यातपुण्यावः दृष्टावध्ययनादनो भुजमः पण्ड्यादुत्तप्रदो वेन्दस्वन्द्रसमुद्रितो गर्वः पामापहस्तंसय यत्पादरितारिबोधिताङ्गाय यत्पादवद्धमतुपः यतमानदाये यत्पादितं किरणकिरणवाचः तज्ज्वलतनं दुरितकामबोधं परमयन्त्रोऽतन्त्रोऽसो श्रीमद्भगवद्वर्धनः विजेन्द्रकराप्रोत लिन्दवरपुत्रिकः श्रीराघवेन्द्रो गिरिराज गुरुर्मेस्यात्मयामः ज्ञानभक्तिरुद्रायो यशस्त्रेर्पुण्यवर्धनः प्रतिमादेस्वान्त वीरदिन्नादरो गुरुः सर्वविद्याप्रवीण्येनो राघवेन्द्रान विद्यते अपदे मुदिक्तिज्ञाचमकेक्षभावयः अपेक्षकृतात्तान्यो राघवेन्द्रान विद्यते दयादाक्षिण्यवैराग्य वाक्पाणमुखान्वितः शावानजगशक्तोऽन्यो राघवेन्द्रान विद्यते अज्ञानप्रश्रान्तिके संसजामुजिष्टयः मंदायचक्कौन्त्य मुखायेत्येनिदोद्भव जोशान्ते नाजमायान्ते राघवेन्द्रप्रसादतः ॐ श्री राघवेन्द्राय नमः इष्टिष्टार्थमन्त्रितः ॐ श्री राघवेन्द्राय नमः इष्टिष्टार्थमन्त्रितः
ओम श्री राघवेंद्राय नमः इष्टिष्टार्थमन्त्रितः ओम श्री राघवेंद्राय नमः इष्टिष्टार्थमन्त्रितः ओम श्री राघवेंद्राय नमः इष्टिष्टार्थमन्त्रितः ओम श्री राघवेंद्राय नमः इष्टिष्टार्थमन्त्रितः ओम श्री राघवेंद्राय नमः इष्टिष्टार्थमन्त्रितः ओम श्री राघवेंद्राय नमः इष्टिष्टार्थमन्त्रितः ओम श्री राघवेंद्राय नमः इष्टिष्टार्थमन्त्रितः ओम श्री राघवेंद्राय नमः इष्टिष्टार्थमन्त्रितः ओम श्री राघवेंद्राय नमः इष्टिष्टार्थमन्त्रितः ओम श्री राघवेंद्राय नमः इष्टिष्टार्थमन्त्रितः ओम श्री राघवेंद्राय नमः इष्टिष्टार्थमन्त्रितः ओम श्री राघवेंद्राय नमः इष्टिष्टार्थमन्त्रितः ओम श्री राघवेंद्राय नमः इष्टिष्टार्थमन्त्रितः ओम श्री राघवेंद्राय नमः इष्टिष्टार्थमन्त्रितः ओम श्री राघवेंद्राय नमः इष्टिष्टार्थमन्त्रितः ओम श्री राघवेंद्राय नमः इष्टिष्टार्थमन्त्रितः ओम श्री राघवेंद्राय नमः इष्टिष्टार्थमन्त्रितः ओम श्री राघवेंद्राय नमः इष्टिष्टार्थमन्त्रितः ओम श्री राघवेंद्राय नमः इष्टिष्टार्थमन्त्रितः ओम श्री राघवेंद्राय नमः इष्टिष्टार्थमन्त्रितः ओम श्री राघवेंद्राय नमः इष्टिष्टार्थमन्त्रितः ओम श्री राघवेंद्राय नमः इष्टिष्टार्थमन्त्रितः ओम श्री राघवेंद्राय नमः इष्टिष्टार्थमन्त्रितः ओम श्री राघवेंद्राय नमः इष्टिष्टार्थमन्त्रितः ओम श्री राघवेंद्राय नमः इष्टिष्टार्थमन्त्रितः ओम श्री राघवेंद्राय नमः इष्टिष्टार्थमन्त्रितः ओम श्री राघवेंद्राय नमः इष्टिष्टार्थमन्त्रितः ओम श्री राघवेंद्राय नमः इष्टिष्टार्थमन्त्रितः ओम श्री राघवेंद्राय नमः इष्टिष्टार्थमन्त्रितः ओम श्री राघवेंद्राय नमः इष्टिष्टार्थमन्त्रितः ओम श्री राघवेंद्राय नमः इष्टिष्टार्थमन्त्रितः ओम श्री राघवेंद्राय नमः इष्टिष्टार्थमन्त्रितः ओम श्री राघवेंद्राय नमः इष्टिष्टार्थमन्त्रितः ओम श्री राघवेंद्राय नमः इष्टिष्टार्थमन्त्रितः ओम श्री राघवेंद्राय नमः इष्टिष्टार्थमन्त्रितः ओम श्री राघवेंद्राय नमः इष्टिष्टार्थमन्त्रितः ओम श्री राघवेंद्राय नमः इष्टिष्टार्थमन्त्रितः ओम श्री राघवेंद्राय नमः इष्टिष्टार्थमन्त्रितः ओम श्री राघवेंद्राय नमः इष्टिष्टार्थमन्त्रितः ओम श्री राघवेंद्राय नमः इष्टिष्टार्थमन्त्रितः ओम श्री राघवेंद्राय नमः इष्टिष्टार्थमन्त्रितः ओम श्री राघवेंद्राय नमः इष्टिष्टार्थमन्त्रितः ओम श्री राघवेंद्राय नमः इष्टिष्टार्थमन्त्रितः ओम श्री राघवेंद्राय नमः इष्टिष्टार्थमन्त्रितः ओम श्री राघवेंद्राय नमः इष्टिष्टार्थमन्त्रितः ओम श्री राघवेंद्राय नमः इष्टिष्टार्थमन्त्रितः ओम श्री राघवेंद्राय नमः इष्टिष्टार्थमन्त्रितः ओम श्री राघवेंद्राय नमः इष्टिष्टार्थमन्त्रितः ओम श्री राघवेंद्राय नमः इष्टिष्टार्थमन्त्रितः